के बारे में चर्चा हुआ कि कैसे कैंडिडेट देना चाहिए, कौन सा फाइनलाइज होना चाहिए। रिकमेंडेशन आ गया है ना, आज शाम तक हम डिक्लेयर भी कर देंगे। बाकी एडीसी इलेक्शंस के बारे में भी रणनीति के लिए चर्चा हुई है, इसके लिए भी हम प्रस्तुत हैं एंड हम लड़ेंगे, अच्छा से लड़ेंगे एंड किसी अलायंस नहीं है हम लोग का एंड काफ़ी अच्छा प्रदर्शन होगा, ये सब कार्यकर्ता का कहना है, तो उसी के बारे में आलोचना हुआ। सीपीएम के साथ अलायंस था पिछले इलेक्शन में, इस बार पार्टी उन्होंने डिक्लेयर कर दिया, इसके बारे में नहीं, इस बार हम लोग डिसाइड किए कि हम कोई अलायंस में नहीं जाएंगे, तो इसलिए हम अकेला ही लड़ रहे हैं एंड हम लोग की पार्टी भी मजबूत है। काफ़ी दिनों से हमारे प्रदेश अध्यक्ष के लीडर CWC मेंबर सारे काम कर रहे हैं, तो उम्मीद है कि हमारी कैडर और बढ़ेगा एंड हम पिछली बार से और अच्छा प्रदर्शन करेंगे। कब तक पार्टी डिक्लेयर कर सकते हैं? आज शाम तक डिक्लेयर हो जाएगा, नाम ले लो ना, शाम तक डिक्लेयर करेंगे। থ্যাংক ইউ। দেখুন আমাদের যিনি ত্রিপুরা দায়িত্বপ্রাপ্ত ইনচার্জ AICC উলাকা সাহেব MP, উনি এসেছিলেন, কথাবার্তা বলেছেন, বেশ কয়েকটা নাম নিয়ে আলোচনা হয়েছে ধর্মনগর বিধানসভা কেন্দ্রে। তো উনি রিপোর্ট নিয়ে আজকে গিয়ে জমা দিয়ে আজকে বিকেলবেলার মধ্যে, রাত্রিবেলার মধ্যে হয়তো নামটা ডিক্লেয়ার হবে। আর এডিসি নির্বাচন নিয়ে কথাবার্তা হয়েছে, কি করা উচিত, কী আসে বিষয়, সবটা ব্যাপারেই আমাদের আলোচনা হয়েছে। তো অ্যাকর্ডিংলি সিদ্ধান্ত হয়েছে যে আমরা এডিসিতে আমরা লড়াই করব। প্রার্থী কি, আসনে প্রার্থী দেওয়া হবে। প্রার্থীর লিস্ট কি তৈরি হয়ে গেছে? আর উপনির্বাচনে বাই ইলেকশন যেটা রয়েছে সেখানে কি মহিলা প্রার্থী না পুরুষ প্রার্থী হচ্ছে? উনি নিয়ে গেছেন, আমার পক্ষে বলাটা ঠিক হবে না যতক্ষণ অবধি AICC থেকে ডিক্লেয়ার না দেয়। উনি নিয়ে গেছেন, আজকে রাত্রির মধ্যে বেলার মধ্যেই ডিক্লেয়ার হয়েছে।